नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्तु असीं तव्हांखे टंडो आदम मां ख़बर ॾींदा हलूं त टंडो आदम जे मोहम्मदी गार्डन में उडेरो लाल वेलफेयर जे सहकार सां बाबा राजकुमार पारां ग़रीब मुस्तहिक़ 250 जोड़नि जी इज्तिमाही शादियूं करायूं वेयूं, जंहिंमें हिंदू मज़हब जे 125 जोड़नि जूं शादियूं संदसि मज़हबी रवाज जे मुताबिक़ कई वेयूं आहिनि। शादी कंदड़ जोड़नि खे 1 लख रुपए जो सामान ॾाज जे तौर ते ॾिनो वियो। इन मौक़े ते हिननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त जी त ही जेको सिस्टम आहे असांजो इज्तिमाही शादियुनि वारो, ईअं सम्झो त हिकिड़े ख़िदमत ख़ल्क़ आहे। इन में न हिंदू मुस्लमान सभु भाइर आहिनि, सभिनी जो कमु इक्वलिटी सां थिए पियो। बेसिकली 4 साल अॻु में 16 जोड़नि खां शुरू थियो कमु, हाणे उहो कमु वञी असांजो 250 ते वञी पहुतो आहे। ॾींहों ॾींहुं जंहिंमें सहप न आहे, जेको वीचारो ग़रीब आहे, ॾाजे ॾियण खां करण खां, त उहो जेको सोचींदो त अहिड़े जॻह में वञूं जिते असांजो कमु सफलो थिए, सुठो थिए ऐं बहितरीनु थिए। ऐं ॾाढी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे, अहिड़ा मौक़ा असांजे सिंध सॻोरी में थींदा रहनि, असांजी सिंध सदा वसंदी रहे, असांजी सिंध दुआ आहे ऐं इहे कम थींदा रहंदा ऐं वसंदा रहंदा। से हाणे ॾिसो न, हाणे इहो जेको शेवाऊं त पंहिंजे हिसाब सां थियनि पियूं, शेवाउनि जो चवंदो सिलो रब जी ज़ात ॾींदी, मंदिर वसणी ॻाल्हि न आहे। हीअ हिकिड़े असांजी शेवा कनि पिया, असांजी टंडो आदम जी पहचान ऐं उन सां गॾु उनजा बिरादरान, उनजा दोस्त वग़ैरह मिली जुली करे जेको कमु कनि पिया, ॾाढो सुठो हमदर्दाना कमु कनि पिया। जेके ग़रीब कम्यूनिटी आहे, जिन में सहप न आहे, जंहिंमें भतरी सहप न आहे, ॾाजेरी सहप न आहे, वॻनि जी सहप न आहे, त उन हिसाब सां उहो ॾाढी महिनत कनि पिया। उन जी महिनत हिकिड़ी सारा जोॻू आहे ऐं बिल्कुलु कनि पिया। इन में ग़रीबनि खे बेनिफिट्स मिले पियो। बाक़ी करण वारा त बेनिफिट्स रब ते ई रखनि था, जेको ॾींदो सोन खे रब ई साथ ॾींदो। छा नालो तव्हांजो? आसन तव्हांजी हिते शादी बि थिए? सही थिए पई जी। आओ। अच्छा, तव्हां ग़रीब आहियो, हिते अॼु आया आहियो, हिनखे कीअं पिया ॾिसो? ग़रीबनि लाइ इहो सही आहे। अहिड़ा प्रोग्राम थियणु खपनि। जी आओ। से अमी गरीब सा हमारी छोकरी शादी में आया सा, अमी गरीबत सा सही से, तो अब ईवा सुठा करे से तो अमी आया सा, एवा हुई वा वही तो सही से। हमारे गरीबत से ना धंधो ना दाड़ी शू करा। सुठो प्रोग्राम आए। मीरचंद अमरकोट का जी शादी थी। गुड्डी किथा आया आहियो? वलीदार से। अॼु तव्हांजी हिते शादी थी आहे, तव्हां ग़रीब आहियो, त कीअं पिया ॾिसो? तव्हांजी हिते शादी थी आहे, ख़ुशी थी? हाँ, असी गरीब है, हिते शादी थी है, बिल्कुलु असांखे ॾाढी ख़ुशी आहे। गरीब है, हिते असांजी शादी थी है, ॾहेज भी मिलियो है, असांजे माइट गरीब हुआ। जी हाँ, थियणु खपनि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।